ना, तुमन एक कन खान भी नहीं देव। के गोदी बाचे हे? तीन गोदी बाचे हे अभी। झाऊ, तो जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के यो रुद्र ब्लॉग्स में। तो संगवारी हो, आज आप मन ल एक ठो शायरी सुनात हों। ना धन अमर रथे, ना धनवान अमर रथे, ना धन अमर रथे, ना धनवान अमर रथे, खा पी के सब झन मर जाथे, कला के साथ कलाकार अमर रथे। ताली बजाओ रे। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो। आज का का करबो, आज कहाँ घूमबो फिरबो, सब ला दिखाबो। लास्ट तक बने रहो। और हमर कैमरामैन से मिलाना चाहत हों, हमर ओमी भैया। ये हरे हमर ओमी भैया, तो कुछ बोल दे जेन हमर कैमरा पकड़े रहिसे। क्या बोलूं मैं? तो संगवारी हो, चलो हमर मन के साथ बने रहो। हमन स्टोरी लिखे जात हन, भिंभोरा पार्ट 3। 3। तो संगवारी हो, ये बड़े चटाई हरे, एला पकड़बो एक ठो। जल्दी से खाना पैक करही भाभी, हमर मन बर खाना भी लेगबो। वो दे ओकरे बर लात हे मंगा। जल्दी। का बोले भाभी? कुछ नहीं, कुछ नहीं। हाँ, नहीं, नहीं, नहीं। चल जल्दी से खाना पैक करो, हम जाबो भैया। अमलेश कहाँ है? तोला नहीं जाना है काजी? तोला नहीं जाना है? देखा तो कैमरा के आगू नहीं आता आदमी। मैं कैमरा पास नहीं कर सकूँ। हटाओ प्लीज, ए, हटाओ प्लीज, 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 मीडिया से दूर रहता हूँ मैं। तब बता सकत कहाँ जात हन हमन? स्टोरी लिखत रहे मन पूरा दिमाग ला कचर कर जाते। मैं स्टोरी लिखे जंगल जात हूँ, लेकिन ये साले मन उंचे जाबो, भात बासी धर के जाबो कचर भाई। लेकिन मोर से दूर राखो है मतलब पूरा 100 किलोमीटर दूर। ये हमर ज्ञानेश भाई अभी पानी भरे बर जावत हे, काबर खाना खाबो, उतना दूर जंगल में जात हन कमा खाए ला, त पानी बहुत जरूरी है। याद हमर अंशु बेटा, कैसे करत हस? हाँ, हाँ। बोर ला चालू कर तो सर। बोर ला चालू करो। हाँ। हमारा सब फेंक दे, नवा पानी भर। हाँ जी सर। हाँ। ये गचका हूँ साले। कहे के लिए? देख, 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 देख। पानी भरत हे, तो आप मन ला सीधा लेके चलथन हमन, हाँ। 10 ठन कर तो ला। ड्राइवर साहब। राजनांदगांव शहर। त आजो घलो हमर अमलेश भैया ह कार ला चलावत हे। ये तो धीरे भैया, धीरे गा, ए गा। धीरे, धीरे। बैठ के लग गई हो। ए दे सर, हमर ओमी भैया। त अमलेश भैया कार चलात हे, आप मन ला कैसे लागत? भैया कुत्ता केस का रे? नहीं का, ओमी भैया, अमलेश भैया ह कार बोले नहीं है, लेकिन अब ते सुने ते वैसने ठीक है। अब बताओ कुछ। त ये दे हमन ह दुकान में पलाट जात हन हमन। पलाट जावत हन, कहिके बलावत हे। तो कब फ्री रहोगी शाम को? सब पैक है। अच्छा सीख गया, लेकिन देख ना कैसन स्पीड में चलात हे। देखत का स्पीड है तेरा के। तो संगवारी हो, आज मैं पहली बार देखत हूँ अमलेश भैया ला कार चलावत। वो दिन अउ देख किसे झूठ बोलत हे, एक दिन दंतेवाड़ा जात रहे दिन साथ, है ना? नहीं, फिर भी मैं हाँ नहीं सोचे रहे हूँ कि मैं दंतेवाड़ा के केस खाए जात। नहीं, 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 का है, मैं फिर भी इतना नहीं सोचे रहे हूँ कि अमलेश भैया इतना अच्छा कार चला लेवत होही। सिखाए कौन है? लेकिन एक कार चलत हे ते मोला समझ नहीं आए, जबकि एकर का ड्राइवर है ते कार चलत हे। कार चलात हे। वही तो। वही तो बात है। कार चलात हे यार। ओए, ओती देखा, ओती देखा। ए, देख, देख, देख। बहुत अच्छा कार चलात हे भैया। भैया, त आप मन ला कौन सिखाए हे कार चलाए बर? सेल्फ। सेल्फ? कौन सा? मतलब सेल्फ में चालू होथे कार, है कहना है। अच्छा। वो बता। अच्छा, अच्छा। देख। त आप मन ला के साल होगे भैया कार चलावत? ऐसे तो बचपन से चला रहा था। हाँ, हाँ। सपना में? नहीं, नान नान कार लगा। अच्छा, छोटे छोटे कार ला। लेकिन आज बड़े कार चला के सौभाग्य मिले मोला। बहुत अच्छा कार चला लेथो भैया आप मन ह, अच्छा लगत हे। मोला डर नहीं लगत हे आप साथ बैठ के, नहीं तो दूसरा सन बैठे रहथो ना त डर लगत रहथे मोला बहुत। ये है ना। हे गाइस, मैं बोलूंगा, बहुत ही बोरिंग और कैसी है। The Rudra vlogs को सब्सक्राइब कीजिए और the bell icon की घंटी को जरूर दबाइए। तो मैं क्या कह रहा था, मैंने तुझसे प्यार किया, तेरे बाप ने मुझको पीटा। मैंने तुझसे प्यार किया, तेरे बाप ने मुझको पीटा। तन की शक्ति, मन की शक्ति, बॉर्नवीटा। तो दोस्तों, इसके साथ चलते हैं। हमारा तो कोई घर नहीं है और ना ही कोई ठिकाना है। हाँ, तो हम जाएंगे कहाँ? हम लोग जा रहे हैं कामराज के लवर्स बार। ये क्या बात करता है यार? तो हमन ह जंगल में घुस गे हन। कार ला घलो लेके जात हन जंगल अंदर। कार? यहाँ बड़े बड़े शेर भालू भी रथे। बस तो एक खड़े करो। No, no, no. भैया हमर कार ले उतर गए हैं। हमन कदिहा जाबो भैया, ऊपर वाला पहाड़ में जाबो का? अबे अभी चढ़बे त मर जाबो अतना गर्मी में। तो चल, नहीं चढ़न? काबर चढ़बे? हैं? तो बैठो, खाओ, देखो जट गया इतना। उही कर खाबो खाना। अउ कोड़बो कदे करा? का कोड़बो? हैं? का कोड़बो? तो संगवारी हो, स्टोरी लिखे बर आए हे। हमर भाउजी हा यहाँ साग भात जोड़े हे। का भाजी हे, का हे, गोभी आलू हे का जी? मटर। त हमर ज्ञानेश भैया निकाल निकाल के देवत हे गा। हाँ, मैं अपने बर बर हाँ, ये दे हमर सर हा खावत हे भैया हा, गोबर गोबर। बने मिठाय हे गा सगा। भूख लागत हे बाबू, मिठाई उठाई नहीं पता, भूख बस लागत हे, खाऊं। काली खानी हे, तेकर सेती हरे ना। ओमी भैया ते खाना का? गौ, खाना, खाना। खाना हिसाब से, पीना हिसाब से, मतलबी दुनिया म जीना हिसाब से। ये बिंबोरा के सांप आगू पीछू ले चापथे। बिंबोरा, बिंबोरा भैया, बिंबोरा, बिंबोरा, होय। बिंबोरा, बिंबोरा भैया, बिंबोरा, बिंबोरा हो। बिंबोरा, बिंबोरा भैया, बिंबोरा। ए गौ सियान, जल्दी का चल, अभी गोदी फेंकना हे तोला। जल्दी खा का रे। हाँ, हाँ, तो फटकत रहो ना तुमन, एकन खान भी नहीं देव। के गोदी बाचे हे? तीन गोदी बाचे हे अभी। आथन, आथन। हाँ। अउ ते हा? हो गे मोर तो गोदी। गोदी कहाँ खने हस भैया ते हा गा? अबे त मैं खाना बनात रहेंव ना रे। मेट, मेट। त मेट मन घलो खनथे, हमर दद्दू भैया ल पूछ ले। ए मेट बनथे तहूँ खनथस ना जी? हैं? चल, चल। तो मैं करो, जाऊँ उठिया के तरी तरी गड्ढा कर दूँ। ओ, चलो जल्दी जल्दी खाओ भैया, गोदी खने बहुत सारा होती देखो। यो, तो संगवारी हो, जय जोहार। त आज के लिए इतना ही। त काबर आज ज़्यादा मस्ती नहीं करे हन, आए के बाद सब झन सो गेन, तो ज़्यादा वीडियो नहीं बना पाए हूँ। तो बाकी आप मन वीडियो में लगे रहू, चैनल में लगे रहू। बाकी वीडियो कैसे लगिस, लाइक कमेंट कर दू, और जे मन नया नया होहू ना, वो मन सब्सक्राइब कर दू भैया हो, ठीक है। देख ले भाई, सब्सक्राइब कर दू और बेल आइकन ला घलो दबा दू, ताकि मोर नवा नवा अपडेट आप मन कर पहुँचत रहे, है कि नहीं? सही बोलत हव ना? तो लगे रहो, गाना वाना सुनहू मोर, नहीं सुनो ना? अगले वीडियो में सुनाहूँ आप मन ला गाना में है, टेंशन मत लवा। तो अभी वीडियो ला लाइक कर दो, कमेंट ला फुल एक से एक लिख दो, मजा आही आप मन ला। चलो तो चलथन अगले वीडियो में। यो। ए रखा दीही वो, केकरा के तीर म टुरी झन जाबे, ए जमा दीही वो, केकरा के तीर म टुरी।